दोस्तों मुंबई इंडियंस के खिलाफ 9 बॉल पर आउट भइल रहना सुमन गिल। मैच के बाद भइल बड़वन खुलासा। दोस्तों आप भी देखल चाहतानी कि सुमन गिल कैसे आउट भइल रहना, तो ये वीडियो के एक लाइक करके चैनल के सब्सक्राइब जरूर करी। दोस्तों जैसन कि आप सभी लोगन के पता बा, IPL 2024 के आगाज हो चुकल बा, जेकर 5वां मुकाबला मुंबई इंडियंस और गुजरात टाइटंस के बीच में खेलल गईल, जिसमें मुंबई इंडियंस के तरफ से हार्दिक पांड्या टॉस जीत के पहले गेंदबाजी करे के फैसला लेना और टॉस हार के पहले बल्लेबाजी करे उतरल गुजरात टाइटंस के टीम के शुरुआत काफी ज्यादा खराब रहल। दोस्तों एक समय पर गुजरात टाइटंस के 22 रन पर 1 विकेट गिर चुकल रहे, लेकिन ओकरा बाद उनकर साथी खिलाड़ी सुमन गिल अपन ताबड़तोड़ बल्लेबाजी से मुंबई इंडियंस के गेंदबाजन के बखिया उधेड़ देना, लेकिन सुमन गिल भी पीयूष चावला के शिकार हो गई ना। लेकिन दोस्तों गुजरात टाइटंस के फैंस के मानना ई बा कि सुमन गिल जौन गेंदा पर आउट भइल रहना वो गेंदा नो बॉल रहे, लेकिन अंपायर उनके आउट दे देना और अंपायर पर लगे के चाही 7 करोड़ रुपए के जुर्माना और 4 साल के प्रतिबंध। दोस्तों आप लोग का कहल चाहता नहीं सुमन गिल के बारे में, तो ये वीडियो के एक लाइक करके चैनल के सब्सक्राइब जरूर करें। धन्यवाद।